चलो सोना चलो, तोरा के बाबा लंगा ले जाके ठीक करा के फिर से इंसान बना दे। ये रूप में तोरा के देख। अरे रे अजवा, बकरी के गोदी में कहाँ लेके जाता? खबरदार जे एकरा के बकरी कह लेता, मार के देह पर लकड़ी तू दे। ई बकरी ना, हमर मेहरारू सोनुआ बा। हैं? बकरी मेहरारू? इंसान के मेहरारू बकरी होई तो साला बोका तो हिट के मर जाई। करे एगो बात बताओ, ई बकरिया तोरा से बहाल की भूका से? ए साले ए काय फालतू बात बोलत है? बकरी है तो बोका न टपताई। काहो चाचा, बेटवा सा तो दोगला हइए हवा, आ तूहो दोगला चोद हो गेला का? ई बकरी ला कितना मर्डर होते होते बचल बा। हाँ तो तोरा से हमनी के बारो ना उखड़ती हो, ऐसे बकरिया के लेके जात कहाँ बारे? बाबा लंगे। अच्छा बोका लगे? बाबा लंगे रे सारा बा, तोनी से मुंहे लगावल बेकार बा। ए हाई सूट बूट जूता उतार के आ जो सरे में से भैंस चरा के ले आओ। ए तू पानी चलाओ।